गोटे गोटे कहबो क एटा कोन लेखा है काटी कर में जान जाई के गोटे गोटे शब्द करो तबे को आगे के आइबो करे कमला करे कमला कमला काला कमला बस तबे को करे कमला से पहिला कमला तबे आउ शब्द को करे कौन कटक तमे को पालन शब्द करे करे क्या है करे ते कैसे कहतो करे कोन करे ना कत कमला कटक आ कोन कुकुरा बस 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 कुकुरा कुचे ना शब्द का करे कुकुरा कुचे ना शब्द से का करे करे कोन जानी कुकुरा का कहला कुकुरा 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 चला कुकुरा और तमे को घरे काम कोड़ा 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 हो जाय माने कोन घरे काम बोला करे कोड़ा होती गोटे रंग है ना कोड़ा तमे काम की माने काम करे काम आसी करिबो हां बखार आ बखार नानो सच हंसा देगा करे करे शब्द aku gimana ada kotak में कहि छी आ से कोन आडे हम कलस कुकुरा कहि छी आ कोन कर आदर हां बंदर बंदरी आ कोन काकुरी काकुरी कलरा काकुरी कलरा काकुरी सही बोल आ और केते शब्द काटी के और केते मिनिट